नमस्कार, हम विपिन चौरसिया यूट्यूब चैनल से अभी हम बात करे वाला बानी गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल कहाँ बनल बा, जौन की दुर्गा पूजा समिति के बारे में कि गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल कहाँ बनल बा। तो देख लो भाई, तू लोग जानना तारा लो कि गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल बा कौन बा, राजा दौल, जौन की इस साल कम से कम 40 से 50 लाख के लागत से बनल बा। राजा दौल गोपालगंज में जन बावे राजा दौल 40 से 50 लाख के लागत से बनल बा राजा दौल, जौन की तू लोग देख सकत लोग। आ सबसे ज्यादा ये साल खर्च कइल गइल बा दुर्गा पूजा में, और आजकल बहुत ज्यादा चर्चा हो रहा बा राजा दौल के। और गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल बा राजा दौल। अगर तुम गोपालगंज जिला से बड़ा राजा दौल तब देखे गइल बड़ा तो एक बार मैसेज जरूर करिए हमरा के, बताइए कैसन बनल बा। लेकिन सबसे ज्यादा लागत यही पंडाल के बा, जना के नाम राजा दौल बा। और हर एक साल धूमधाम से दुर्गा पूजा मनावल जाला, और बिहार में भी सबसे ज्यादा मनावल जाला दुर्गा पूजा। और राजा दौल के पंडाल के बाद 40 से 50 लाख के लागत से बनल बा। अगर हमारा वीडियो तू देखा तारा तो हमारा चैनल के सब्सक्राइब करो और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो। और के बा गोपालगंज जिला से एक बार हमरा के मैसेज जरूर करी हलो। देख लो राजा दौल के तस्वीर देखा रहा बानी हम, और देख लो और एक बार कमेंट करके जरूर दिया लो कि घूमे गए रहलो कि ना राजा दौल तक। अगर गए रहलो तो वो मैसेज करिए लो, बताइए लो कि इस साल पंडाल कैसे बनल बा। हम न्यूज माध्यम के तरफ से बताओ तनी कि 40 से 50 लाख रुपया के लागत से बनल बा राजा दौल, जौन की गोपालगंज जिला में बा, हरखुआ चीनी मिल के पास। अगर तू लो नहीं खलो देख ले तो एक बार राजा दौल देखे जरूर अइह लो गोपालगंज जिला में। चला, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। अगर हमारा यूट्यूब चैनल पर बड़ा लो तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लो, और इंस्टाग्राम आईडी पर देखता रहो तो हमारा पेज के फॉलो जरूर कर लो। अगर तू चाहता रहा अपना कोनो भी चीज के प्रचार करवावे खातिर, जैसे दुकानदारी हो गई, दुकान हो गई, गाड़ी हो गई, कुछ भी हो गई, चाहे कोनो गाना के प्रमोशन करे खातिर, तो तू हमरा के मैसेज कर सकता रहा यूट्यूब चैनल पर विपिन चौरसिया ऑफिशियल 8002। हम तहार वीडियो बनाए जौन की हम कोनो चार्ज ना लेनी। चलो लो भाई, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। नमस्कार, हम विपिन चौरसिया यूट्यूब चैनल से अभी हम बात करे वाला बानी गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल कहाँ बनल बा, जौन की दुर्गा पूजा समिति के बारे में कि गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल कहाँ बनल बा। तो देख लो भाई, तू लोग जानना तारा लो कि गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल बा कौन बा, राजा दौल, जौन की इस साल कम से कम 40 से 50 लाख के लागत से बनल बा। राजा दौल गोपालगंज में जन बावे राजा दौल 40 से 50 लाख के लागत से बनल बा राजा दौल, जौन की तू लोग देख सकत लोग। आ सबसे ज्यादा ये साल खर्च कइल गइल बा दुर्गा पूजा में, और आजकल बहुत ज्यादा चर्चा हो रहा बा राजा दौल के। और गोपालगंज जिला में सबसे महंगा पंडाल बा राजा दौल। अगर तुम गोपालगंज जिला से बड़ा राजा दौल तब देखे गइल बड़ा तो एक बार मैसेज जरूर करिए हमरा के, बताइए कैसन बनल बा। लेकिन सबसे ज्यादा लागत यही पंडाल के बा, जना के नाम राजा दौल बा। और हर एक साल धूमधाम से दुर्गा पूजा मनावल जाला, और बिहार में भी सबसे ज्यादा मनावल जाला दुर्गा पूजा। और राजा दौल के पंडाल के बाद 40 से 50 लाख के लागत से बनल बा। अगर हमारा वीडियो तू देखा तारा तो हमारा चैनल के सब्सक्राइब करो और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो। और के बा गोपालगंज जिला से एक बार हमरा के मैसेज जरूर करी हलो। देख लो राजा दौल के तस्वीर देखा रहा बानी हम, और देख लो और एक बार कमेंट करके जरूर दिया लो कि घूमे गए रहलो कि ना राजा दौल तक। अगर गए रहलो तो वो मैसेज करिए लो, बताइए लो कि इस साल पंडाल कैसे बनल बा। हम न्यूज माध्यम के तरफ से बताओ तनी कि 40 से 50 लाख रुपया के लागत से बनल बा राजा दौल, जौन की गोपालगंज जिला में बा, हरखुआ चीनी मिल के पास। अगर तू लो नहीं खलो देख ले तो एक बार राजा दौल देखे जरूर अइह लो गोपालगंज जिला में। चला, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। अगर हमारा यूट्यूब चैनल पर बड़ा लो तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लो, और इंस्टाग्राम आईडी पर देखता रहो तो हमारा पेज के फॉलो जरूर कर लो। अगर तू चाहता रहा अपना कोनो भी चीज के प्रचार करवावे खातिर, जैसे दुकानदारी हो गई, दुकान हो गई, गाड़ी हो गई, कुछ भी हो गई, चाहे कोनो गाना के प्रमोशन करे खातिर, तो तू हमरा के मैसेज कर सकता रहा यूट्यूब चैनल पर विपिन चौरसिया ऑफिशियल 8002।
हम तहार वीडियो बनाए जौन कि हम कोनो चार्ज ना लेनी। चलो लो भाई, जब तक खातिर नमस्कार, फिर मिले अगला वीडियो में नए वीडियो के साथ। नमस्कार।